नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन मंत्र बतात हंव। जेन भाई ला मारन करना है, मैं जैसने विधि बताहूँ वैसने करना है। मैं शुरू से लेके आखिरी तक बतात हंव कैसे तोर मारन करना ते। सब ला पहली तोर घर के पितर देव ल मनाना है, तोर घर के कुल देवी ल मनाना है, ओकर बाद गांव के देवी ल मनाना है, शमशान देवी ल मनाना है, ओकर बाद मतलब चौराहे वाले देवी ल मनाना है, ओकर बाद दुश्मन के घर के कुल देवी देवता ल मनाबे, तेकर बाद एती मसान भूत प्रेत जिन जिन भेजबे ते सीधा डायरेक्ट जाथे दुश्मन घर। दुश्मन घर जाही त डायरेक्ट ओकर छाती में बैठी मसान ह, मसान बैठी तेकर 3 घंटा के अंदर वो खतम हो जाथे। एमा दू ठा मुर्गा लगथे मारे बर, मारे के मतलब मुर्गा ल काटबे सीधे मारे बर जाही दुश्मन ला, ओती ल मार के आही त फेर एक ठा मुर्गा ला काटबे तब वो शांत होही। वो मुर्गा ल नहीं देबे त तोर घर के एक झन खतम हो जाही। आ एकर मैं विधि ल बतात हंव। चार ठा देसी अंडा, चार नींबू, कलेजा, दू नरियर, तीन बंगला पान, पांच प्रकार के मिठाई, 16 सिंगार, अउ तीन ठा सुई, अउ दुश्मन के पुतला बनाना है। फोटो म करके प्राण डारबे, प्राण डारे के बाद ओमा एक नींबू काट के निचोड़ना है। निचोड़े के बाद ओला ये सूजी म तीन तीन पर मंत्र पढ़, फूंक मार, वो गोभा जा पुतला ला। ओकर पुतला ल गोभे के बाद मुर्गा ल काट, मुर्गा ल काटे के बाद ओला वो पुतला पूरा नहवा दे खून म। खून म नहवा त सीधा डायरेक्ट जाही वो दुश्मन ला मारे बर। ओती ल मार के त फेर लाल मुर्गा बलि देथे, शांत हो जाही। अब एकर मंत्र ला बतात हंव। काल भैरव अग्निदेव राठ हूँ माता निमो भरा बंगला पान भरा सात सुपारी नमन काली बजरंग लटपट के देवा साजा पेड़ देखा पेड़ मजा आदमी देखा आदमी धान देखा पान देखा काली हो चांदा बड़ा दम काते पंकाते महमाया कोरो को फोकट में मारा मंत्र परे निंदिया मोर मारे मगुर पर मोर मार सभी कभी चटपट मर जा। दोस्तों, यही मंत्र है, ये तुरंत मरथे एमा। मैं जैसे विधि बताऊँ वैसे करना है। जय माँ काली।